हे तेरा ससुरा गधूस, रोटी खाणी भी ना आमती। देख क्यूकर टूक खंडा दिए। खा ले। और ले लो। खा ले बेटी। ना, इन्ना तो खा ल्या। लस्सी काम की कोनी आज। अरे लस्सी जब पाणी ए दे दे के, मैं घूटण का तो दे, जळ गया मुंह। बाबू। हाँ बेटी। मैं भी रोटी खाऊंगी। आजा लाडो, आजा। आजा, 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 आजा। आजा मेरी बेटी। ले, खा ले तू। ले बेटी। खड़ी हो, खड़ी हो। रोशनी, खाण दे नी भी रोटी। हाँ, बैठ जा बेटा। खाण दे। तन्नै न्यू ना दिखै, ये छोरी खाण लाग री रोटी, आड़ै आगे बैठगी, न्यारे डोबरे कोनी तेरी खातर। एक बात बता, या के छोरी नाटै है, हैं? हम सारे बाबू बेटी लाग रहे हैं खाण। बैठ जा। या तो इसका घेटुआ में तै काढण नै हो रही सै। या इसके घेटुए में तै के काढेगी? बेटी, तेरे ते कुछ कही सै? थम तो रहने दो बस। न्यारी रोटी खा लिया कर, ना घेटुआ मारूं मुक्का, जी लिकड़ जाएगा। माँ, भाई जीजी खा रहे थे, मेरा भी जी करे था बाबू गेल रोटी खाण नै। तेरा जी फांसी खाण नै कोनी करे। अरे ओ कोढणी, ए बोलण तै पहले न्यू तै सोच, तू के कह सै अर किसनै कह सै? या भी तेरी बेटी सै। ठीक कहूँ सूं, वा भी खाण की चीज सै। अरे तो तू खा ले, अरे यो म्हारा घर सुधर जाएगा। क्यों खा ल्यूं मैं? बसा दिया हुआ तेरा? तन्नै बसाया कोन्या, तन्नै तो मेरी जिंदगी खराब कर रखी है। रहण दे, नाम चला दिया तेरा। नाम चला दिया? अरे तू तीन बाळक सै, इनके भी तन्नै तीन पेट कर रखे हैं। तीन पेट तेरे सैं, मेरे तो ये दो ही बाळक सैं, अर मेरी खातर तो ये पाप सै, छापा और लाग रहा है इसका। माँ, न्यू क्यों बोलै है? मधु म्हारी बड़ी बाहण है। तू तो चुपे रह बस। बेटा, मत बोल। ई कळियारी नै तो सुक्का टूक कदे खाणे नहीं दिया। जब तै आई सै, जब तै जीणा हराम कर राख्या सै मेरा भी, ई छोरी का भी। अरे बस लेण दे, क्यों ई घर नै उजाड़न पर तुल रही है तू? मेरा उजाड़्या ना उजड़ै, इसकी कद रांद कटेगी? तू हमनै टूक खा लेण दे, डट जा। टूक खा ले फिर, कौन रोकै सै? तू चल उन्नै, क्यों दंदा बजवावै सै घर में? देख लेगी। अरे बड़ी कसूती रांड भाई। रोटी ना खाया कर, इस पर की होगी सुगली। माँ, इसनै देख के के रोटी भामी ही, आप आगे बैठी थी। हे परमात्मा, छुटाइए पैंडा ई रांड तै भी। खा ले बेबे तू ही। हाँ, तू तो उस साथ खा ले। ओहो, गोली मार दी होगी। न्यूए कह सै रोटी ना खाया कर छोरी गेल्यां। पकड़े। अर सारा दिन में या एक के रोटी खाइए। खा के रोटी बस सारे डोबरे मांज ले। मांज दूंगी माँ। मांज दूंगी नहीं, मांज दिए। ना घेटी में दे दूं गूठा, बेरा भी ना लगेगा तेरे बाबू नै। कुकर मरी सै। हाँ, अर छोरी के गेल धोरै बैठण की जरूरत ना, वा मेरी सै। छापा, तेरी माँ मरी सै, तू क्यों नहीं मरगी? रोण दे नै। माँ, तू क्यां तै चली गई मन्नै छोड़ के? मन्नै भी अपणे गैल ले चाल। तेरी बहुत घणी याद आवै मन्नै। देख, तेरे बिना तेरी बेटी की किसी हालत होगी, कितनी दुखी रहवै। माँ, आ जा नै उल्टी, के तो मन्नै अपणे धोरै बुला ले। साडा चिड़ियां दा चंबा, बाबल असां उड जाणा। साडी लम्मी उडारी वे। चल गए सारे? गया माँ वे तो। कोई बात ना, तू खा ले, घी ल्याऊं के थोड़ा सा? ना, बस इब तो मूड ही खराब होगा। धर दे, चल मेरी बेटी खातर चूरमा चूरूंगी। चल, अरे एकली नहीं खाऊंगी, मुंह ना लाग्या कर इनके। क्यों रोवै सै बेटी? बाबू, हाँ बेटा। रोऊं ना तो और मैं के करूं? लाडो, यो बुरा टाइम था। बेरा ना किस मनहूस घड़ी में तेरी माँ मन्ने छोड़ के चली गई, या मनहूस मन्ने लेके आणी पड़गी। ए लाडो, मैं अपनी ताई ना ल्याया बेटी, मैं लेके तो न्यू आया था, मेरी लाडो ने सुख हो जाएगा, मेरी लाडो ने पालेगी, पोसेगी, माँ का प्यार देगी। बाबू, माँ तो मन्ने देख के राजी कोनी, प्यार तो या कड़े तै देगी मन्ने। हाँ बेटी, एक मन्ने देख, तेरी चिंता में दिन रात रोए जा सूं। परमात्मा के ते इन्ने ठा ले, ना तो हमने दोनों बाबू बेटियां ने ठा ले। बस बेटी, रो मत मेरी लाडो। वो बैठा है ना ऊपर, उन्ने सबका निश्चित कर राख्या है, किस तै कब के सुख देणा सै, दुख देणा सै, सारा उन्ने निश्चित कर राख्या बेटा। यो म्हारे भाग्य में सै, बाबू बेटियां के नसीब में सै यो दुख। काटांगे बेटी, हंस के काटांगे, हैं? बाबू, हाँ बेटी। मन्ने तो इसा लागे है, ऊपर आला अपणे नसीब में सुख देणा ही भूल गया। ना बेटा, न्यू मत कह। ओए, अगर रात के पाछे रोज सवेरा हो है, अगर दिन छिपे है ना बेटी, तो दिन लिकड़े भी है। सुख दुख, लाभ हानि, अच्छा बुरा, संत असंत, बेटी ये जुड़ी होड़ चीज सै। ये म्हारे दुख के दिन चाल रहे हैं, सुख के भी आवैंगे। ए लाडो, मत करे बेटा, मत रो। ले, रोटी खा ले तू। बैठ, बैठ लाडो। हाय रे, देख मनहूस कती सूखी रोटी दे के जा रही है छोरी तै। ले बेटी, खा ले। खा लूंगी बाबू मैं, रो ना आप। खा ले बेटी, खा ले। ए, खा ली के रोटी उमाला? हाँ, खा ली माँ। ये भांडे रगड़ ले सड़ देसी। आऊँ हूँ। अरे डट जा, रगड़ लेगी। तू कुछ मत करिए। बाबू, मैं एक बार कासण मांज दूँ। तू रोटी खा ले बेटी, मांज जांगे आप। पाछे खा लूंगी बाबू मैं। तू पहले रोटी खा ले। खा लूंगी मैं, छोड़ दो। खा लूंगी मैं, बर्तन मांज के। किसी गंदी औरत तै पाला पड़या रे। परमात्मा, बेटी को तो ठीक है, मेरे भाग्य में सुख लिखणा भूल गया। कोई इच्छा नहीं थी ब्याह की, नहीं जीण दिए परिवार ने। यो सारे जीवन का दुख दे गए मेरे जी ने। सोगी के? सोण के थम द्यो सो। अरे सोवे कित सै तू? तू तो सूती सूती भी छोरी के पाछे लागी रहे है। उस छोरी के गंडासा मार राख्या सै, काम की कहंदी होंगी। जै गंडासा मार दे ना, आदमी एक दिन मर जा। तू तो छोरी ने तिल तिल मारण लाग रही सै। इसा कुछ ना कहंदी मैं उस छोरी ने, अर घणी मेर लेण की जरूरत ना है। छोरी एक और भी सै, वा तो अच्छी ना लागे तने। ना क्यों ना लागे? एक बात बता, कदे पेड़ ते पत्ते अलग होए सै? अरे ना हो, मन्ने तीनों इतने प्यारे लागे हैं। मन्ने ना लागे। अर यो ज्ञान ना अपणे धोरे राख। मन्ने मेरे बेटा अर बेटी अच्छे लागे, मन्ने या फूटी आंख ना सुहावे। मन्ने इब एक बात बता दे, इसकी रांद कद काटेगा? रांद कद काटेगा? अरे के कहणा चाहवे तू, के बकणा चाहवे? खुल के बक। खुल के के बकणा सै? तन्ने ना दिखे अक या ब्याहण मान हो रही सै? अर बात सुण ले, इसे घर में दे दिए, कदे सब किमे इसे पर लुटा दे, छोरी और भी सै। अरे किसी माँ सै तू? अरे माँ ने तो खुशी होया करे कि मेरी बेटी अच्छे घर में ब्याही जा, सुख की जगह ब्याही जा। तू भी तो किसे की बेटी थी, तूने न्यू फेंक दी थी के? हाँ ठीक कह सै, अक माँ ने खुशी होया करे बेटी विदा करण की, फिर अपनी की होया करे, किसे दूसरे की नहीं। अरे ओ बेहूदी रांड, वा दूसरे की किसकी सै? मेरी तो सै, मेरा खून तो सै। तेरा ये खून भी मेरा खून, वा भी मेरी खून। हाँ, वा भी मेरी खून, वा भी मेरी खून। एक आधा और हो तो भी बता दिए। देख रोशनी, देख। हाँ, देखे मीठा बोल लगाई। ना, मीठा ना बोलूं, देख तू एक बात सोच। छोरा है, छोरा दोनों बाहणां में कोई फर्क करे है? कत्ती इतना फर्क नहीं करता, दोनुआं नै राखे कत्ती सगी की ढाल। तू भी थोड़ी शर्मा ले, समझ ले। के समझ ल्यूं? छोरा तो बावली बूच सै, मैं के बावली बूच सूं? अच्छा, वो बावली बूच सै? अरे, उन्नै घर संभालना आवे सै, परिवार में रहना आवे सै उसनै। वो समझदार, बाप का समझदार बेटा सै। देण लेण नै मेरे एक छोरी सै, लोग्यां खातर कोनी। अर मन्नै तेरे पे ज्ञान ना मांग्या, मन्नै एक बात पूछी सै, मन्नै नू बता दे, तू उसनै कद ब्याह होगा? तै सुन, मेरा जी करेगा जब ब्याहूंगा, मेरी बेटी, अर अच्छी ढाल ब्याहूंगा, समझ गई तू? देख लिया मेरे। हाँ, सोच ली इस बात नै। सोच ली? हाँ। कर लिए जो तेरे तो। कोनी मानने, घर के पाड़ तिवाड़े करके मानेगा तै। मन्ने आड़े तू सै अर आड़े मैं सूं। न्यू आंख्यां काढण की जरूरत ना। तू सड़ के मरेगी, तेरे धोरे कोई पाणी देणी रहण दे। होगा तन्ने। सड़ के मरेगी। एक तो बुढ़ंगड़ माथा लाग गया, बुढ़ा बारा यो पाया बींद मेरे बाप नै, वो भी दूज बर, टींगरी का बाप, टींगरी का और गुआखोरी करना पड़े सै। न्यू कोनी इसनै ब्याह के रांद काट दूंगा। मधु। हाँ भाई। ले बेबे, मैं काट दूंगा, तू रहने दे। ना भाई, मैं काट लूंगी। अर तन्नै माँ देख लेगी ना मेरे धोरे, तो छो में आवैगी। कुछ ना कह माँ, जा तू और काम कर ले, मैं काट दूंगा। ना भाई, मैं काट लूंगी। ये मैं काट दूंगा, मन्नै कह दी, जा। भाई, तन्नै ना बेरा माँ का, माँ मेरे बहुत ताने मारे है। अर जै नू बेरा पट गया ना मैं काम भी कोनी करदी, तो मेरा कती जीना हराम कर देगी। बेबे, तू अपने आप नै एकली मतना मान्या कर। मैं रह्या, तन्नै सगी बाहण तै भी ज्यादा प्यार करूंगा। अर माँ का तो व्यवहार का तन्नै बेरा है, माँ का तो इसी आदत सै। अर तू है ना, रोया मतना कर बेबे। जा, तू इब आराम कर ले, मैं कर लूंगा काम यो। ना भाई, काम तो मैं आपे कर लूंगी। ठीक सै बेबे, ले मैं साथ लाग के करवा दूँ। ले, लगा तू, मैं आपे काटूं। मुस्कान, ले बेबे, मैं भी तह करवा दूँ। ना, कोई जरूरत कोनी, मैं आपे कर लूंगी। गंदा करेगी म्हारे कपड़ां नै भी। साफ हाथ मेरे, गंदे कोनी होवे। ना तो ना। तन्नै 20 बै न्यू कह रखी, इस छोरी के धोरे ना बैठ्या कर। न्यू मौका देखदी रह है, अक कद सी इसके सहारा लागूं, अपना साया गेरेगी डाकण तू। माँ, किसी बात करे है, मेरी बेबे है या। मैं तेरी माँ नहीं सूं, याद रख्या कर। अर या तेरी बेबे सै ना, सौतेली सै। तू तो तेरी माँ के एक होई थी होणी, होंदे खागी। ए माँ, क्यां तै सारी हाण मेरे ताने मारी जाया करे? ना, फूल मारूंगी तेरे, ताने क्यां ना मारूं सूं। मन्नै इसा के कर दिया, के बिगाड़ दिया तेरा? तन्नै मेरी जिंदगी में जहर घोल दिया। तेरे कारण मेरी छोरी नै बाबू का प्यार ना मिलता। तू जो सै, सारा प्यार तेरे ऊपर लुटावे सै। माँ, मैं तो किसे नै किमे भी कोनी कहंदी, और जो तू काम कहवे है, सारा आगा आगा तो करण लाग रही हूँ। ये तेरे दीदे है ना, सब किमे कह जा है, मिस कमूणी तू। हाँ माँ, मन्नै तो कई बे कह राखी, मेरे कने मत बैठा कर, पर आ मेरे कने बैठेगी। बेरो ना के बेशरम हो रही है, कितनी कह लो। ठीक कह सै, मौका देखे जागी, काम क्यों नहीं कर लेनी? असल में तो मर जाए ना तो पैंडा छूटे। मुंह देख क्यूकर करे ठेकरा बरगा। माँ, थम बेबे गैल क्यों लागी रहो हो? अर मुस्कान, या अपणी बड़ी जीजी है, इस गैल नू ना करया कर। ओ हो हो, जीजी आला, रहण दे, तेरे एक बेबे सै, अर वा या सै, या सौतेली सै, अर तू भी याद रख्या कर, अक तेरा सौतेला भाई सै यो। माँ, सौतेला होया तो के होया? भाई तो सै मेरा, अर प्यार तो मन्नै कोनी मिल्या, ना माँ का, ना भाई का, ना बाण का। तू डिग ले आड़े तै, ना प्यार की बरसाण आली हो रही सूं। समर वीरे, नास चाल जाएगी धरती में। माँ। तू चुप रह बस। तन्नै न्यू बेरा ना, या तेरी भाण कोनी। फेर भी बेबे, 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 पल्ला का बंधन हो रह्या सै। के दाब रह्या बेबे खातर? किमे रकम ले रह्या के? थोड़ी बहुत बचा लिए, इसका भी कन्यादान करना होगा पाछे। हाँ माँ, सही कहवे, सारे दिन उका आगे पीछे का हांडी जागो। मैं तो जणी किमे हूँ ए कोनी, मेरे साथ तो नू बिहेव करेगो, सौतेली जणी मैं हूँ, सागी वा है। ए, तेरे ते भी इतना ए प्यार करूँ हूँ, तू भी मेरी बाहण है। हाँ। रहण दे, मैं देखूँ हूँ, थम बाबू बेटा जिसा इस गेले प्यार करो सो। माँ, इसी कोई बात कोनी, उस बेचारी का माँ कोनी, जै मारी मैं उसकी मेर लिया करूँ, ताकि उसने महसूस ना होवे। महसूस होवे तो होण दे, मैं भी न्यू ए चाहूँ सूं अक भाई न्यू याद रखे, अपनी माँ का एक होई थी, कला माथा आली। अर तू घणा ज्ञान ना बांटे, ना बराबर का हो रहा है, न्यू ना सोचिए मेरी माँ शर्म आ जाएगी मार देण। चल अपना काम कर ले। छोड़ दे बेटी, उससे बस सिमटवाने हैं लत्ते, तू आराम कर ले। काम का हाथ लग रहा है, मासूम देख। लत्ता तय करण की कहो थी ना, कर दे सारे की। अर छोरी गेल खसिया पाड़न की जरूरत ना सै, ना घेटी बीच दे बाहर नहीं लाऊंगी। कदे बाबू की बाट देखे, तू घणी बाबू की लाडली सै। कर दूंगी माँ मैं। कर दूंगी नहीं, कर दे फटाफट, आड़े खड़ी सूं मैं। कामचोर। खाण ने दे दे तन तो अच्छा अच्छा, बाबू गेल्या खाऊंगी। तावली कर ले रे, और भी ल्या के दूं सूं। बाबू। हाँ बेटा। हाँ, घर में यो कलेश कै दिन ताई चालेगा? के बताऊं बेटा, कलेश तै तो मैं भी दुखी ए सूं, इब के हो गया? वा मेरी माँ, वो मधु खा थी, अपने से ना रखती कती भी, ऊपर तो वा मुस्कान भी नुई है। तेरी माँ तो जिस दिन तै घर में आई सै, उस दिन तै मधु की गैल तै 36 का आंकड़ा ला रही सै। वो छोरी में तो सहन शक्ति घणी सै, ना तो बेटा बर्दाश्त हो नहीं हर एक तै। अर उन मुस्कान ने के कह दी उसते? बाबू, मेरी माँ सारी हाण मधु ने सौतेली बेटी, सौतेली बेटी कही जा है। अर मुस्कान मेरी माँ के कह्या पे चाले है। बाबू, मुस्कान ने भी थोड़ा समझाओ, मधु गैल राजी राजी रह ले, उसका भी मन खुश रहेगा फिर। मेरे तो खुद समझ में नहीं आ रही कि मैं के समझाऊं और किसने समझाऊं। मुस्कान के पता ना क्यों तेरी माँ का परछावा पड़ रहा सै। ना तो बेटा, बेटा तो तू भी सै, कितनी चिंता रखे है अपनी बाहण की। फिर भी करूंगा एक बार मैं मुस्कान तै बात। बेरा ना क्यों ही छोरी के पाछे लाग रही है तेरी माँ। बाबू, एक बात कहूँ, जै मेरी मानो तो? बोल बेटा, मेरा स्याणा बेटा है, जै कोई राह की बात कहेगा तो मानूंगा ना, क्यों ना मानूंगा। मैं नू कहूँ था बाबू, मधु का रिश्ता कर दियो तो कोई अच्छा कुणबा देख के, कम तै कम उत्तो सुख तै रह लेगी। बेटा, कह ते तू कति ठीक सै, पर जो बेटी का रिश्ता करेगा, म्हारे देखणा होगा। बेटा, वे इस पूरे परिवार ने देखेंगे, अर तेरी माँ के आचरण ने तू जाणे ही सै, वा जब उन आगे कलेश तार दिया, ते रिश्ता ढंग की जगह कति ना हो बेटा। तो बाबू देखो, के करें फिर? करना के है बेटा, तू या स्याणी बात कह है। देखा, चलाऊंगा एक दो जगह जिकर, तेरे मामा तै कहूंगा कोई ढंग का रिश्ता मिल गया तै, तेरा मामा अच्छा आदमी सै। बस या रिश्तेदारी निम भी न्यू गई, तेरे मामा ठीक सै, ना तो निमण की ना थी। ठीक सै बाबू, जल्दी देखिए कोई मिल जा परिवार बढ़िया, तो वो राती। देखूंगा बेटा, जा तू एक होक्का भर ले, यो होक्का कति सीळा हो गया। देख, बेटे ने चिंता सै, अर मैं एक बाप होते हुए कुछ नहीं कर पा रहा। बेटा भी दुखी है सै मधु ने लेके तो। खैर, आण दे भाई के मामा ने, करूंगा जिकर, रिश्तेदार देखेगा कोई ढंग का रिश्ता। वो बाबू, रिश्तेदार का फोन आया था, न्यू कहा था, मधु खातर कोई बढ़िया है रिश्ता हो तो बताओ, तो बताओ फिर आपके निगाह में कोई हो तो। भाई, इब्बे तो कोई निगाह में कोनी। अर ये देखा भाली करांगे, ये सौदा तो आराम ते करण के हों सै, जल्दबाजी का सौदा तो सै ही ना यो। हाँ, या बात तो सही है बाबू, तसल्ली तै करया जागा रिश्ता तो, सौ ढाल की बात देखी जाएंगी, घर परिवार, खानदान किसा है, छोरा के करे सै, सारी ये बात देखी जाएंगी बाबू। तो भाई, किसे ते पूछांगे, हांडा फिरी करांगे, अर जब अपने निगाह में आवेगी, जब रिश्तेदार ताईं बता देंगे। वो रमतार भी तो करवाया करे रिश्ते रास्ते, उसकी निगाह में हो कोई छोरा, एक बार करो बात उसते। तो भाई, आज तन्ने बताई सै, इब जाके करांगे। इब ताईं तो न्यू था भाई, बेरा ना इब पढ़ाऊं है छोरी ने, कद रिश्ता करेंगे। ठीक सै बाबू। करूंगा मैं बात। हे परमात्मा, बड़ा दुखी जीवन दिया तन्ने। आहा। ए मुस्कान, ए मुस्कान। हाँ बाबू। ए आइए बेटी एक बे। आई। बोलो बाबू। आजा लाडो, आजा, बैठ आड़े, आजा। अच्छा बेटी, एक बात बता, जै तेरा बाबू तेरे तै कुछ कहवै, तो मान लेगी? हाँ। पक्का? हाँ, पक्का। देख, कदे मुकरे? ना, कोनी मुकरूँ बाबू। अच्छा बेटी, एक बात बता। हाँ। मधु तेरी बड्डी बेबे है, तू उसते इसा व्यवहार क्यों करया करे? बाबू, आप कन सारी हाणी यही बात रही के वा मन्ने देखी भी आच्छी कोनी लागे, मैं ना उसके बारे में कोई बात करना चाहूँ। ए बावली बेटी, कोई भाण के बारे में न्यू कहा करे? क्यों ना बात करना चाहवे? ए भाण सै वा तेरी। भाण कोनी वा मेरी बाबू, सौतेली भाण है वा मेरी। हाय, ए कौन भरा है तेरे दिमाग में या सौतेली? ए बेटी, देख, ए यो पेड़ सै, पेड़ तो एक सै ना, पत्ते तो अलग अलग है। तो बेटी, यो पेड़ तो एक था, तम मेरी शाख सो, डाली सो, मेरे पत्ते सो, तम अलग अलग कित तै होगे? ये उल्टी बात नहीं सीख्या रे बेटी, लाड करया कर अपनी बेबे ते। हाँ। सिखा ली। के सिखा ली? के सिखावै सै यो? के सिखाऊं हूँ? अपनी बेटी ने राह की बात बताऊं हूँ। आहा, देख के मीठा बोले सै। या भी बेटी सै। क्यों? या मेरी बेटी कोन्या? या मेरी बेटी सै। क्यों? पाछे ते ल्याई थी तू? अच्छा, मुस्कान खड़ी हो बेटी। अर खबरदार सै, उस टींगरी धोरै बैठी तो, चाल भीतर। मन्ने तेरे बाबू तै दो बात करनी है। आज तो हिसाब करूंगी। के कहवै सै, म्हारे खानदान में या रिवाज कोनी अक पाछे तै छोरियां ने लेके आवे। थारे ए सै अक दूसरे गेल्या ब्याह कर द्या। एक चीज बताऊं, थारे खानदान में सारे एक नंबर के आदमी, पर तू तो उ खानदान की लागती ए कोना। हाँ, म्हारे खानदान में तो सारे एक नंबर के सै, फिर दो नंबर आके ने, अर मेरे कर्म फोड़ने थे। जब मन्ने बेरा होता ना तू इसी है, तो तन्ने राही में धक आता किते कुएं के मां। रहण दे ना, टुक्या के टोटे हो रहे थे, और जब इब चली जाएंगी ना, तो मरगी। जा। जब ना लागू। अरे जा तू, जब तू चली जा ना, हाँ। तो मेरा घर सुधर जा। अपनी बालकां ने मैं तो खुद पो के खवा दूं, पर तू डग जाई घर में। मार के मरूंगी, जमा नहीं जाऊं। आधा की हकदार सूं, कदे स्याणा बन रहा हो। देख, मैं बताऊं? हाँ। तू बुढ़ापे में कदे मेरा हाथ ठवाओगी, कदे आज तक तेरे पांच आंगली नहीं लाई, पर जै इब के मेरा दिमाग खिसक गया ना, तो तन्ने राह के फेंक दूंगा। तू हाथ ठाण की बजाय टींगरी ने ठा दे ना, सारी राड़ मिट जाएगी। हाय, ये कहता बस वा टींगरी रड़कै सै। कित ले जाऊं ना बेचारी ने मैं? बयान मान हो रही सै, 20 बे कह दिया। और ना मेरी छोरी ने ये उल्टी पट्टी पढ़ाण की कोई जरूरत नहीं सै, ना मार के छाती में टक्कर और दो टूक कर दूंगी। ऐसा है, तू एक तो अपनी टक्कर ने रोक, भीता में मार जाके। हाँ। और रही बात बालक तीनू मेरे, जो जी करेगा, जुण से बालक ते चाहूंगा, उस ते बात करूंगा और उन्हें सिखाऊंगा। तेरा के जा सै इस में? अरे मैं न्यू कोनी कहंदी तू बात ना करे, मैं न्यू कहूं सूं अक इस छोरी ने न्यू ना कहवे अक तेरी सगी बेबे सै, वा सौतेली सै, सौतेली थी और सौतेली रहेगी। ए जहरीली, जितना ऊपर ते जहर दिखे सै, उतना ही भीतर भरया सै। मन्ने तो जहर ना लागता। तन्ने ना लागता, तेरी तो जबान में जहर सै। फिर क्यों बोल रहा मेरे गेले? जबान में तू जहर सै। अपनी इसी तीसी कराण आई थी मेरे धोरै, मैं गया था के उड़ै? बाहर बैठ्या कर, अड़ै लुगाइयां की बातां में। ना बेटी, न्यू कोनी करना, ना बेटी, वो छोरा तो अपना बल कर लिया। छोरा खून सै मेरा, पर छोरी का ना बेरा तू कित तै लेके आई सै, सारे कुणबे तै तेरी पैड़ी पड़ रही सै या। अपनी जबान नै लगाम दे, अर खून तो थमने मेरा पी लिया। ए, फिर भी झोटा सी होती जा, तेरा कुछ नहीं घटता, सांडड़ी। हाँ, तू तो सतमासा होड़ा ना तेरी माँ के, बड़ा हमने देख देख के। देख क्यूकर लाग रही है चा, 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 चा करण धोरै बैठ के। एक बात बताऊं, मन्नै बहुत बुरे कर्म करे होंगे पाछले जन्म में, जो कलियारी तू आई मेरे घर में। शुक्र मान, मैं आगी, ना तै नुए हांडे, कदे उस भाभी के रोटी खांदा, कदे उस भाभी के रोटी खांदा। अरे वो गुजारा बढ़िया था, वो बढ़िया था इस तै। फिर मैं के पल्ला का बांध रही सूं, ईब खा ले, वा भाभी के किते पाकिस्तान में चली गई। ए, मेरी सासू की, की तरह सारी हाण उल्टी बोले जा है। ना। अरे भाभी बड्डी सै, माँ बरोबर सै मेरी, के मैं तो अपने दिमाग में गोबर भरया सै ना संभाल ले। फिर मैं न्यू ना कहंदी, अक तू उनका घरां रह जा, मैं कुछ रोटी खा लेने उनके धोरै बैठ के। माँ बरगी सै, तो तन्नै माँ जितना लाड कोनी करेगे वे। करे सै। हाँ, तेरी छोरी करे सै। वे तो छोरी ना पालते। अरे मेरी ऐसी तैसी हुई, या मेरे कर्म फूटे जो तन्नै लिया है मैं। रहण दे ने, तेरा नाम ना चाल रहा था। अर कोई भाभी टूक दे के राजी कोनी। हाँ, मन्नै बेरा सै। तू एक काम करे ना, मेरा नाम चाल गया, तन्नै परमात्मा ठा नहीं ले। तेरे तै तो पहले ठाण तै रहा, तन्नै मार के मरूंगी। सत्यानाशी, तेरी छाती पे चूड़ी फोड़ के मरूंगी। ए, तू मन्नै खा के मरिए, तू मत मरिए न्यू। हाँ, तू क्या ना मार? हैं? हैं? न्यू करे जाइए, आड़ै बैठी बैठी पड़ी रह, बेड़ा ही जा। तन्नै 20 बै कह रखी सै, अक मेरे गेला माथा ना मारया कर, ना कुआ नुआ मैं न्यू भूल जाऊंगी, अक मेरा आदमी सै। हाँ, मेरे बालकां नै बिगाड़ेगा यो, न्यारे न्यारे पाड़ेगा। मतलब देखी भी अच्छी को लगा वा टिंगरी। मैं पूछूंगी उसने कड़ै आग घोल रखी सै। चल। माँ, मन्नै के कर दिया इब? तू सभी गन की जड़ इस घर में। तू जब तक रहेगी ना इस घर में, न्यू दांदा बरसेगा। तू न्यू कर, चाल जा किते काला माथा करके। माँ, कित जाऊं मैं? कित जावे? हैं? तू क्या ना जाओ थी? तू मार के मरेगी तू। हैं? क्या करवा के छोड़ेगी? हैं? क्या कहो तो तेरे बाबू ने बैठी बैठी? अक मन्नै मेरी माँ अच्छी ढाल को रख दी। तन्नै गंडासा मार रखे तू। माँ, मन्नै तो किसे तै किम्मे भी कोनी कही। अच्छा, किम्मे ना कहवे? मैं कहूँ सूं, अगर तू इस घर में रहेगी ना, इब लग न्यू दांदा बरसेगा। आज तेरा पाप काट के रहूंगी, ना रहेगा बांस और ना बजेगी बांसुरी। बहुत दिन हो लिए। चल। अरे क्या कर रही है तू? बावली हो रही है, छोरी की लाग रही धक्के मारने। यो तो मन्नै बहुत पहले कर देना चाहिए था, पर आज नहीं मानूं, इसने घर तै काढ। अरे ओ बेहुदी, अरे लोग के कहेंगे? के कहेंगे? अरे न्यू कहेंगे, सवासण भाण बेटी घर तै बाहर काढ दी, बाप ने दूसरा ब्याह कर दिया, बेटी का ध्यान ना करे। ए, ठीक सै ना, लोगां में भी बेरा पट्टे। अब तू मेरी कितनी कदर करे सै? अरे तेरी सारी कदर करूं, कम से कम मेरी बेटी ने तो मत सेध तू। तू इसने काढ। बाबू। आ बेटी। थम दोनों लड़ो मत। जब मेरी वजह तै घर में कलेश हो रहा है, तो मैं चली जाऊंगी घर तै। देख, देख के बवंडर चलण लग रही सै। ए ना बेटी, कित जागी तू? छोड़ इसने। देख, सुन, सुन भागवान, सुन। देख, तू मेरी बेटी ने कुछ मत कह। तू जिस तरह चाहोगी ना, मैं उस तरह रहूंगा, और जैसे तू चाहोगी, मैं वो ही काम करूंगा। रहण दे ना गिरगिटे, एक मिनट में रंग बदल जा तू। ना बदलता रंग। देख, सिर्फ मेरी बेटी ने घर में रहने दे, मैं किते कोई ढंग का रिश्ता देख के ही हाथ पीले कर दूंगा। वो तो कोनी करता तू। मैं करूंगा। इब जो तू चाहोगी ना, वो होगा। बाबू, मेरी वजह तै ना लड़ो, मैं चली जाऊंगी। ए, तू कित जाएगी? ना बेटी। मेरी नुए छाती फूकेगी। ना, देख, देख सुन, मैं देख तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरी बेटी ने कुछ मत कह, और जिस तरह तू हमने चलाओगी ना बाप बेटियां ने, हम न्यू चाल पड़ेंगे। देख ले, जा टूक खाणे है ना, तो इस छोरी की मेर नहीं लेगा, और ना मन्ने न्यू कहूंगा अक छोरी की आदर कर। ना, कुछ ना कहूँ मैं। देख ले बेरे, ना कुछ कहोगा तो को दिन टूक खा लेगा, और नहीं घर के तेरह टूक कर दूंगी, ईंट ईंट खिंडा दूंगी। सोच लिए। बेटी, एक काम करया कर लाडो। हाँ बाबू। तू इस डाणी के आगे मत बोल्या कर बेटी, डाणी सै या, खा गई सारे कुणबे ने। बाबू, मैं कदे कुछ भी कोनी कहती, जो भी मेरी माँ नू कहे वो काम कर, मैं नू ही करूँ हूँ। कोई बात ना मेरी लाडो, ये बेरा ना कितने दिन के दुख सैं बेटी, बाप बेटा काटांगे, हैं? जा, तू अपना किमे खा पी ले भीतर, चा चू बना के पी ले बेटा, जा। ए परमात्मा। बेटा, ये रांड तै म्हारा पेंडा। मानसिंह, बात बनेगी नहीं। इन्नै तो म्हारा जीना हराम कर दिया। इब बात आगी बेटी की, कित भेजूं? रिश्तेदारां तै बताणी पड़ेगी। बात बने कोन्या, सारा जीवन काट दिया, उन तै कद्दे नहीं बताई थारी भाण नै मेरी गैल के कर रख्या है। पर ये बात नहीं बनेगी, बताणी पड़ेगी। फोन कर दूं के देखां किमे समाधान हो जा तो। अच्छे आदमी सै, के बेरा सुन ले। हेलो। हेलो। राम राम रिश्तेदार। हाँ, रिश्तेदार राम राम। और सब ठीक ठाक है? बस रिश्तेदार, के ठीक सै, जिंदगी नरक हो रही है। के बात, न्यू किस तरह माड़े माड़े बोलो? हाँ, बोलां तो और के करां रिश्तेदार? किमे बात होगी के? अरे थारा सारा परिवार इतना अच्छा है, परमात्मा सबने दे इसा परिवार, पर थारा एक या भाण मेरी जिंदगी जिस दिन तै आई है उस दिन तै कति नष्ट कर रखी है। बस बस रिश्तेदार, आप माड़ा मन ना करो। के हो गया इसा, के कर दिया मेरी भाण ने? रिश्तेदार, मन्ने तो कदे बताई ए कोन्या। जब मेरी शादी हुई, जब मन्ने खुल के बताई थी, मेरे एक बेटी है, मेरी घरआली मरगी, अर बेटी ने संभाल लेगी, ज्यां ताईं ब्याह करूँ। हाँ हाँ रिश्तेदार, ये बात तो सबके स्यामी हुई थी, इसमें तो कोई लुकाया छुपाई कोनी। पर रिश्तेदार, उन्ने तेरी भाण ने मेरी बेटी की जिंदगी नरक कर रखी है। ना रोटी खाण देती, ना पाणी पीण देती, सारी हाण मारे सै। मैं हाथ जोड़ जोड़ के अपनी बेटी ने छुटाऊं धोरे तै। बस बस रिश्तेदार, आप माड़ा मन ना करो और आप न्यू ना रोओ। मैं आऊँगा देखां और मैं आके करूँगा किमे समाधान। के बात सै? कई बै तो न्यू सोचूं हूँ, अक मैं अपनी बेटी ने लेके किते रेल तले कट जा। ना, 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 रिश्तेदार, इसी गलती भूल के भी ना करियो। आप डटो, मैं तड़के पहुंचूंगा आप धोरे। रिश्तेदार, जीऊंगा इतने थारा एहसान नहीं भूलूंगा। मेरी जिंदगी बचा लो, मेरी बेटी का जीवन बचा लो। बस, बस रिश्तेदार, आप या रात रात ले काट दो, मैं तड़के उठदे आ ल्यूंगा आप धोरे। ठीक सै रिश्तेदार, राम राम। राम राम रिश्तेदार। सुनेगा परमात्मा। हे परमात्मा, इसी बेटी का बाप किहे नै मत बनाइए, जिसकी बेटी के मुंह में टूक अर हाथ में पाणी रहता हो सारी हाण। के बात होगी बेटा? बाबू, रोशनी ने ना उनके घर में बेघन कर राख्या है, सारा कुणबा दुखी कर राख्या है। रिश्तेदार का फोन आ रहा था, रोवै था फोन पर मेरे आगे। अरे भाई, पहले तो इसी ना थी रोशनी, इब के बढ़ गया उसमें? या ए तो मैं सोच रहा हूँ, हाँ, पहले तो हमने कोई सा जिक्र ना सुण्या इसका, इब अचानक तै के हो गया उसके, के कर राख्या उसने घर में? भाई न्यू करिए, तड़की जाइए तू, त्योहार भी लवै आ गया, मिल भी आइए, और सारा मसला बूझ के आइए, के बात सै। हाँ बाबू, न्यू ही करूँगा। इब तो वार हो रही सै, और तड़की उठदे जाऊँगा, और जाके देखूँगा के मामला है। भाई, रिश्तेदार रोवै था तो किमे बड़ा ए मामला सै। तड़की जाइए और जाके देखिए कुणसे की गलती सै, और जुणसे की गलती पावै तो समझा दिए, और जै समझाई ना मानै तो धमका भी दिए। हाँ बाबू, वो तो जाए बेरा पाटेगा के बात सै, फिर देखूँगा के करणा है। ठीक सै तो भाई। सवेरे जाऊँगा बाबू, उठदे। ठीक सै। टेंशन हो रही है मेरा तो। आजा बेटी। बाबू, आज रक्षाबंधन है, अर मन्नै मेरे भाई की कमी बहुत घणी महसूस हो रही है। जब मेरा खुद का सगा भाई होंदा तो मन्नै या कमी महसूस ना होवै। ए बावली बेटी, ये तेरे पे भी तेरी माँ के दिमाग का असर हो गया। ए न्यू बता, जनक तेरा सग्या भाई नहीं है, हैं? ए वो कितना लाड करे है तेरा, तेरी छोटी छोटी ख्वाहिश का ध्यान राखे। ए बावली, ए तन्नै सोची क्यूकर या बात? बाबू, मेरे सोचे तै के होवै है? माँ तो मन्नै उनतै बात भी कोनी करण देंदी। ए बेटी, ए उका दिमाग बुढ़ापे में खिसक रह्या सै, सठियारी सै वा। तू उकी घणी टेंशन मत लिया कर बेटा। अच्छा न्यू बता, जनक तन्नै कितना लाड करे है, हैं? करे है बाबू। उन्नै कदे कही है तू सौतेली है? ना बाबू। फिर तू क्यों कहे बेटी? हैं? फिर के करूं, माँ मन्नै एहसास दिलाती रहवै है कि तू सौतेली है, सौतेली है, सौतेली है। ए फूक उसनै, उन्नै तो बेटी आई है जब तै पाड़ तिवाड़े राखे हैं घर में। एक तो तू रो मत, हैं बेटी? Our new कर, चाल, भाई धोरै चालांगे, जनक धोरै, उकै राखी बांधिए, चाल। बाबू, कदे मेरी माँ फेर छो म्ह आवै। ए बावली बेटी, मैं मानू हूँ, वा सारी हाण लड़े जा है, भड़ोकड़ी सै। पर बेटी, आज तो राखी का त्योहार सै, भाण भाई का यो त्योहार एक साल में आवे है, के आज भी लड़ेगी, हैं? अर हम तो बोलां ही कोन्या, जनक नै बुला लेंगे बाहर। बेटा, आ जा बाहर, अर मेरी बेटी बांध देगी राखी। चल, आजा, आपां चालां दोनों भीतर। चल बेटी। ये छोरी की ढाल छल्ला पहर रह्या, देख। माँ, तू बोल दे ना, फिर मन्नै जाणा है बाहर। हाँ, बाहर जाण की लाग रही सै। आज तो राखी का त्योहार सै, सारा दिन घरां रहो। फिर माँ, सुबह पहले नहा धो लिया बंधवाण खातर। हाँ, वा भी तैयारी कर दी होगी अपनी। मुस्कान ए, ए मुस्कान ए। हाँ माँ। ए आजा तावली सी, बांध दे राखी, फिर यो बेरा कोनी कड़ै जागा सिंगर के नै। मैं तो राखी बंधवाण खातर सिंगरया हूँ माँ। ना, के बेरा करै तो इस तरह है। क्यों पापा करे है, आराम तै बंधवा ले। ल्या तो बांध दे जल्दी ही। एक दिन भी आराम तै कोनी, 2 मिनट शांति तै। पकड़ ले इसनै। देख के सोहनी राखी ल्याई मेरी बेटी। माँ, राखी तो सुथरी है, पर यो तो दो धेला को कोन्या। मेरे कने पिटेगी आज तू? अच्छो, तू पिटेगो। देख ले माँ, इब तू खुद ही। अरे बेटा, आज तो त्योहार सै, ना लड़ो भाण भाई। कर दे बेटी, टीका कर दे। बंधवा ली पूंछी, इब दे दे बेबे नै किमे। माँ, मेरे धोरै के सै पीसा? वो तो मन्नै बेरा ही था कि मैं राख्या भी करे। तू दे दे ना माँ तू। हाँ, मैं तो राखूं ही सूं। जमा नंगड़ होया हांडे जागा। ले। ले, हो गया ना सून, ले वापस दे दे। अच्छा, तू घणो स्याणो है के किमे? माँ, 500 रुपये और दे दे ना। और के करेगा? वो जीजी मधु भी बांधेगी ना राखी। के कही? हाँ माँ, जब भी तो इसनै पहले उसकी याद आवे और पाछे मेरी याद आवे है। अच्छा, मैं रुपये दूंगी और फिर उस पर राखी बंधवाऊंगा। पूरा सुन कान खोल के, हड्डियां तोड़ दूंगी जे उस पर राखी बंधवाई है तो। पीसे तो देने की दूर की बात सै, जब राखी बांध दी उसने तो कै वा रहेगी और कै मैं रहूंगी, सोच लिए। माँ, वा भी तो भाण है, बांध देगी तो के हो जाएगा? भाण सै ना वा, उसका भाई कोनी, तू इसका भाई सै सिर्फ। माँ। चुप! बोलै बहुत सै। बाहर के ले अपने, इतने मैं हलवा बनाऊं सूं। ठीक सै माँ। अर के कहूँ सूं, कदे जाके ओट में ले बेबे बांध दे राखी, तोड़ दूंगी राखी बांधण आला ते। बताई दिए तेरे ते। चल बेटा, बैठ जा लाडो। हाँ। अरे जनक। हाँ बाबू। उरे नै बेटा। आया। हाँ बाबू। बैठ जा बेटा। अरे, आज रक्षाबंधन है, तन्नै बेबे धोरै राखी ना बंधवाई? ना बाबू। क्यों? अरे ओ बावले बेटा, उरे नै देख, इंगा इंगा नै के देखे सै? आज का जो त्योहार है ना बेटा, यो भाण भाई का त्योहार सै। अर या राखी, यो एक मामूली धागा कोन्या बेटा, यो रक्षा सूत्र कह्या करें इन्नै। भाण जब भाई की कलाई कै बांधे, तो एक वचन मांग्या करे कि भाई, जब मेरे पे कोई मुसीबत आवे तो तू मेरी रक्षा करिए। तो बेटा, कदे भी इस त्योहार ने कोशिश करिए कि हर हाल में अपनी भाणा के धोरे पहुंचे। बांध दे बेटी भाई के। बांध दे, बांध दे। अरे, के बात होगी? तू जनक हाथ ने क्यों पाछे ने खींचे है? कर बेटा आगे ने। अरे सुणी कोन्या तन्ने, आगे ने कर हाथ। बांध बेटी। छोरी। अरे तू फेर आ गया भाई लक्षण करने। न्यू कहा था ना मेरे बीच में ना बोलिए। क्या खातर बांधी थी राखी? तन्ने न्यू बेरा सै ना, अक यो तेरा भाई कोनी, सौतेला है। हाय रोशनी। भाई। ये तेरा कौन सा रूप सै यो? तन्ने तो बेबे जुल्म कर दिए। यो इतना पवित्र त्योहार अर इसकी थाली के तू ठोकर मारण लाग रही सै। रिश्तेदार ने मेरे तै बताई तो थी, पर मेरा विश्वास थोड़ा घाटे होया। मखा इसा काम तो नहीं कर सकती रोशनी। अर तू रक्षाबंधन के इस पवित्र त्योहार के दिन एक भाण ने भाई के राखी बांधण तै रोके सै। तू छोटी सी थी जब मेरे बाबू ने गोद ली थी, तेरे ताई कदे एहसास होण दिया कि मैं तेरा सग्या भाई कोन्या? आए, ये हरेक रक्षाबंधन पे तेरे धोरे मैं ठेठ पहुंचा, चाहे मैं कितना हो, कितना ही जरूरी काम हो, पहुंचा कि ना पहुंचा? रिश्तेदार, हम तो थारी अच्छाई के आगे दब रहे थे। तेरा पूरा परिवार इतना अच्छा था कि इसकी शिकायत करण ताई मेरी जीभ नहीं पलटे थी। जब कती पाणी सर पे के जा लिया, मेरी बेटी के धक्के मार दिए, जब मन्ने थारे धोरे फोन करया, अक म्हारी गैल या दशा कर रखी है, म्हारी जिंदगी तबाह कर रखी है थारी बाण ने। रिश्तेदार, मन्ने माफ कर दियो, मैं आज बहुत शर्मिंदा हूँ। तू माफी क्यों मांगे है रिश्तेदार? थारी के गलती है? कोई गलती नहीं थारी। हाय रोशनी, मैं आज इतना शर्मिंदा हूँ तेरे कारण कि रिश्तेदार के स्यामी नजर उठाण की भी हिम्मत ना हो रही। और मन्ने इसी भाण पे बहुत शर्म महसूस हो रही है। मन्ने ना चाहिए इसी भाण, ना चाहिए। भाई, रिश्तेदार, एक मिनट। तू मेरी बेटी ते दुखी थी ना? मैं अपनी बेटी ने लेके और आज लिकड़ जांगा घर ते। चल बेटी। बाबू। चल रिश्तेदार। मन्ने भी ना रहना इस घर में, मैं भी थारे गेल्या चल लूंगा। चल बेटा। ना भाई, कोई ना जा, मेरी गलती होगी, तम सारे मन्ने माफ कर दियो भाई। मन्ने ना बेरा था कि बिना भाइयां की बाहण कितना के दुख हो। मन्ने आज न्यू महसूस होई कि मैं खुद एक अनाथ थी। भाई, मन्ने माफ कर। अरे के माफ कर दे तने, तेरा भी तो परिवार था। अरे ये देख, इनने ना कदे तेरे ते भाई की कमी महसूस होण दी, ना बाप की कमी महसूस होण दी। अरे तू तो इनकी कुछ लागे भी ना थी, अनाथ थी तू। अरे या तो मेरा अपना खून थी, तने ये बाहण भाई नहीं इकट्ठे बैठण दिए। एक काम कर, तेरे इन आंसुआं का कोई मोल नहीं सै। तू सै गिरगिट, जब रंग बदल जाएगी। चलो रिश्तेदार। ना, माफ कर बेटी, तू भी माफ कर दे। ना माँ। बेटी, अपनी माँ ने माफ कर। खड़ी हो, रो ना। बेटी, आज तै पाछे कदे माँ की कमी महसूस ना होने दे अपनी बेटी ने। कालजे के ला के रखूंगी बेटी, माफ कर दे। बस इबे तन्ने अपनी गलती का एहसास हो गया। इबे एक काम करो, आप अपने भाइयां के राखी बांध दो। आपने एक बात बताऊं, मेरी माँ मन्ने बचपन में छोड़ के चली गई थी, तो मन्ने नू बेरा ए कोनी माँ का प्यार होया के करे। उरा आई हूँ तो मन में एक आस जागी है, शायद वा कमी आड़े पूरी हो जाएगी। तो आप कती ए चिंता ना करो, मैं माँ का ध्यान खुद ते ही फालतू रखूंगी। ठीक सै। ठीक सै, ना माने तो ओड़ा कर दूंगा। फिर है ना, मन्ने दोषी ना बनाइए, कदे नू कदे ना बाबू ने ओड़ा ब्याह दी। ठीक सै माँ, तू नू ना करे, इसका ही मन माड़ा होगा। ध्यान तै जाइयो। रेस की कीड़ी हो सै। रेता कितनी सामर ले सै। न्यू कहा करे कच्चा आंगण में रेता हो, पक्का में घणी हो मेरी जाण में तो। मैं न्यू थी, मैं फर्श करवा दे रे, ये ब्लॉक बिछवा दिए। ना इनमें का लिकड़े भारी। ताई। हाँ भाई। राम राम। राम राम रे। ले, दूध ले आया हूँ। अरे, आज तो दूध ज्यादा लेणा था भाई। के बात ताई? अरे, वो जनक आवैगा छुट्टी। अच्छा ताई, फौजी छुट्टी आवै है के? अरे हाँ, जिब्बे तो न्यू कहूँ थी के दूध फालतू लेणा था। कोई ना ताई, बाद में दे जाऊंगा और फालतू दूध। अरे, एक काम और कर दिए बेटा। बता ताई, के काम करना है? वो आवे ना, जब उसने अड्डे पर तै बिठा ल्याइए। ठीक सै ताई, ले आऊंगा। कै आली बस में आवैगा जनक? अरे भाई, 11 आली बस में आण की कहवै था। फिर तो ताई टेम हो ही रहा है, जाऊं हूँ मैं। हाँ, थोड़ा जा भाई। ठीक सै ताई, हैं? ले, इब छोरा दुख कोनी पावैगा। अच्छा ही करूंगी इसने तो। छोरे की पढ़ाई लिखाई होगी पूरी। छोरे का तो कितने रिश्ता देखना पड़ेगा। बाबू। कितने कितने। बाबू, तन्ने बोलूं हूँ मैं, कित खो रहा है? ए बेटी, कड़ै खोऊं था ए? तेरी चिंता मन्ने तो। मेरी चिंता? तेरी पढ़ाई लिखाई तो बेटी होगी पूरी। इब मैं सोचूं हूँ, मेरी बेटी का सुथरा घर बार देख के पीले हाथ कर दूं। मन्ने ना करना बाबू इबे ब्याह, इब तेरे धोरे रहूंगी, तेरी सेवा करूंगी। किसी बावली बात करे है, एक न एक दिन बाबू के घर तै बेटी ने जाणा पड़े है। और ये समाज आले हैं ना, ताने देंगे बार बार, न्यू कहेंगे, "स्याणी बेटी घर ने बैठा रखी सै, जीण कोन देंगे मन्ने ये।" बाबू, समाज आले के अपणे ती खाण ने दे हैं जो उनकी चिंता करण लाग रहा तू? ए लाडो, बाप के घर ने बेटी खटा ना करे, एक दिन जरूर जाणा पड़े है। और मेरी के औकात सै, राजे महाराजा की छोरी ना खटाई घर ने। न्यू बता। फिर भी बाबू, तू घणा तगाजा करण लाग रहा है। इबे तो मेरी पढ़ाई छूटी थी, मैं तो न्यू सोचूं थी दो आने की कोई नौकरी देखूंगी और अपणे बाबू का सहारा लगाऊंगी। ए, मेरा तो सहारा न्यू चाल जा, कोई बात कोन्या। और मेरी लाडो खातर है ना, सुथरा घर बार देखूंगा और क्यां की कमी नहीं हो, और मेरी बेटी जमा राज करे, इसा घर देखूंगा। बाबू, राज तो मैं आड़ै भी करण लाग रही हूँ। हे लाडो, अरे माँ बाप की है ना, या ही च्वाइस हो है, मेरी बेटी ब्याही जा ने, उड़ै दुखी नहीं होनी चाहिए। ठीक सै बाबू, मन्ने बेरा पट लिया, इब तू मानना कोनी। आए मानना के था ये, बुढ़ापा में तन्ने बेरा है, के बेरा कद बुलावा आ जाए मेरा। और मैं तो न्यू सोचूं हूँ, जीवंदे जी ने ना, और मेरी बेटी ने ना, मैं ब्याह के विदा कर दूं। बाबू, मन्ने तो विदा कर देगा, फिर तू आड़ै एकला रहेगा, तेरा ध्यान कौन रखेगा? ए बेटी, हो जाएगा मेरा टाइम पास, तेरे चाचे ताऊ सैं, किमे आट कोन्या, हो जाएगा मेरा गुजारा। चाचे ताऊ बाबू कौन किसके हो हैं, आड़ै तो वो मरे जीवे की भी ना पूछे। आए लाडो, फिर मैं कितने दिन तन्ने आड़ै बैठा लूंगा आड़ै? पार तो बेटी मेरी आड़ै तै पड़ेगी। ठीक सै बाबू। और बेटी, तू भी चाय पी ले, तन्ने ना पी है तो। ठीक सै। छोरी ने देख कितनी चिंता है बाप की। हाँ? ब्याह का नाम सुण दिया, देख कितनी उदास होगी। मेरे बाबू धोरै कौन रहेगा? ए भगवान, इसी बेटी सब ने देवै। ले, सारी चाकी गर्दा में भरगी। और चाकी का भी के काम सै? हाँ, वो जनक था जिबे चलाई थी। इब काला आवैगा ना, जिब छोटी चाकी मंगाऊं, कह दूं भाई इसने चाकी गंडासे ने दे दे। इब डांगर मेरे पर रहवै कोनी। हैं, न्यू जगह रोक राखी सै। राम राम दादा। ले भाई जनक, आ गया घर। आजा फिर। ना यार, मन्ने काम है थोड़ा, फिर आऊंगा। आ जाइए, चल ठीक सै। ठीक। माँ। अरे आ गया बेटा? आ गया, राम राम। राम राम, राम राम। अरे वो संदीप को ले आगे तन्ने बिठा के? संदीप तो ले आया माँ, जब तो जल्दी आ गया मैं। फिर वो आया कोनी तेरे गेले? कही थी मन्ने उसते, वो न्यू बोल्या कोई काम है, पाछा आऊंगा मैं। के बात बेटा, तबीयत तो ठीक सै ना? किमे गल सा बैठ रहा है? ए माँ, जमा सही हूँ मैं। यो तो मौसम के कारण खराब हो गया। बेरा ना बेटा, मन्नै कई दिन में देख्या है, ज्यां तै न्यू हो रही है, कदे किमे हो रहा मेरे बेटा के। ये मन्नै खड़्या राखेगी के, भीतर ना ले चालै। चल। हे भगवान। ए मधु बेटी, पाणी ले आइए। ले आई बाबू। ले बाबू। ए, ले आए, मैं तो तीस लाग रही सै। लाडो, तोशाम गया था आज मैं। अच्छा। छोरा देखण खातर, तेरे आगे बताई थी। ए बेटी, के बात बताऊं तन्नै उनकी। वो न्यू कहा करां, दहेज मांगणिया, धरती में लेटणिया का कोई आगड़ा कोन्या। क्यों, इसा के हो गया बाबू? मेरी तो आँख खुली की खुली रह गई ओड़ै। न्यू बोल्या गाड़ी लेंगे। और बोल्या फर्नीचर का सारा सामान होणा चाहिए। और बोल्या म्हारे जितने भी बटेऊ चटेऊ सैं, बुआ भतीजी सैं, बोल्या सब की उनकी मान होणी चाहिए। इब एक बात बता बाबू, ये दहेज के लालची इतना मुंह पाड़न लाग रहे, हमने गाड़ी घोड़े चाहिए। यो समाज इन तो किमे ना कहंदा, और जो घरां बेटी पढ़ लिख के किमे करणा चाहवै है, उनकै वा खटकण लाग जा है। और मन्नै कही थी उन तै, मेरी बेटी पढ़ी लिखी सै, सुथरी सै, अच्छे अच्छे संस्कार दे रखे हैं, कोई कमी कोनी लाडो में। न्यू बोली संस्कार तो सारे दे सैं, लेण देण की बात करो जी। तो बाबू, टेम ही इसा आ गया। बेटी, आजकल ब्याह थोड़ी होवै हैं, लेण देण होवै हैं। वो पाणी के गिलास मेज पर धरे थे, बेटी, किसा पाणी बहाया था, मैं तो उठ के आ गया। माँ जी, बता दूँ माँ जी। तो जब्बे तो तेरे तै कहूँ बाबू, इब मन्नै नौकरी करण दे, के तकाजा ब्याह का? देख, किसे किसे आदमी पड़े हैं मधु इस संसार में, हैं? सारे अपणे बरगे कोनी बाबू। मत न्यू, वो तो न्यू चल्या गया है, न्यू डी ग्रुप में लाग रह्या सै। अरे बोल्या मांग मूंग सै कोन्या, फेर मैं ले चाल तो भाई, ओड़ै जाके, ओड़ै मुंह पाड़ दिया उननै। सब पाड़ेंगे मुंह तो। ये चिंता ना कर लाडो, के देश में छोरे सिमट गए, एक न एक रिश्ता इसा होगा, बहुत बढ़िया। और मन्नै ना इस भगवान पे विश्वास है। ठीक सै बाबू, मैं भी देखूंगी, इसा छोरा तन्नै कित मिलेगा जो तेरी बेटी नै बिना दहेज के ब्याह के लेके जागा। हे बेटी, हाथ की पांचों आंगली देख बराबर कोन्या। ये संसार में न्याऊ सैं, आच्छे भी सैं। ठीक सै बाबू, रोटी बनाऊं, रोटी खा लिए तू। बना ले बेटी। किसे किसे आदमी हो जा संसार में। बेटी आला बेटी दे दे सै, तो इसतै बड़ा और के धन हो सै? और लोगां की सोच खराब हो ली। बेटा, तेरा एक सपना था, वो पूरा हो गया। अर यो ही सपना था कि मैं नौकरी लागूं, अफसर बनूं, तो नौकरी भी लाग गया, वा भी फौज में। आज पूरा गाम सराहवै सै कि फलाणे का छोरा फौज में लाग गया। अपणे गाम में दो ही फौजी सैं, एक तो तेरा काका कृष्ण और एक तू। बेरा है माँ मन्नै इस बात का। अर फौज की नौकरी सम्मान की नौकरी है। अर ये तो कह कह नै सौभाग्य मिले देश की सेवा करण का। हाँ बेटा, सही बात है। अपणे फर्ज पे ना खड़्या रहिए, कदे न्यू ना हो जा कि मेरा दूध लजा दे। ना माँ, मेरा सपना था फौज में जाणे का, तो वो तो मैंने पूरा कर लिया। इब देश सेवा करया करूँगा। हाँ बेटा, देश सेवा तो करेगा। फिर एक सपना मेरा भी है। तेरा के सपना है माँ? ये मैं न्यू चाहूँ हूँ कि तेरा ब्याह कर दूँ, इस घर में बहू आ जा। तू तो 6-6 महीने में छुट्टी आवे है, मेरा एकली का जी ना लागे भाई। माँ, इब्बे के तावळ है ब्याह की? इब्बे तो नौकरी लाग गया हूँ। मैं तो न्यू सोचूं 4-5 साल पाछे करूँ ब्याह। बेटा, तावळ क्यों कोनी? और के बूढ़ा होके ब्याह करवाओगा? तेरे जाए पाछे हम दोनों सासू बहू कट्ठी रहवांगे, जी लाग्या रहेगा। माँ, कोई कट्ठी रहण आली आओगी जब ना, कोई इसी उसी आ गई ना, तन्नै चैन तै रहण देगी ना मन्नै। ब्याह खातर कोई बढ़िया छोरी मिलनी चाहिए। बेटा, इस बात की चिंता छोड़ दे, बढ़िया लड़की ढूंढना मेरा काम सै। और तेरा मामा बतावै था, न्यू कह था मन्नै देख राखी कि बढ़िया परिवार की छोरी, एमए बीएड कर रही है और सुथरी छोरी है, इतनी सुथरी सै, हाथ में लई मैली हो। ठीक सै माँ, जो तन्नै अच्छा लगे वो कर ले, मेरी तो तेरी खुशी में खुशी है। ठीक सै, इब मैं मेरे बेटा खातर चूरमा चूर दूँ और दूध गरम कर दूँ। ठीक सै माँ, तू बना ले इतने, मैं बाहर नै जा आऊँ, काका तै मिल आऊँ हूँ। तावला आइए बेटा, कदे काका तो वहाँ मैं बैठा रहे, अर मैं चूरमा चूरे बाट देखे जाऊँ। ना, तावला ही आऊंगा। तू आओगा जब रोटी खाऊंगी मैं भी। ठीक सै। हे मालिक सच्चा, इब कहियो छुट्टी आ रहा सै, जे इसकी सगाई आली बात बन जाए ना, तो सोना पे सुहागा सै। माँ, तू वो रिश्ता बतावै थी ना एक, तू न्यू कह दी हाथ लगाते मैली हो जा, उसका के रहा है बे? हाँ बेटा, ले ले तू भी जी से, तन्नै चंगा भला बेरा है अक तेरे मामा फोन आ लिया। हाँ, तो फिर के रहा माँ? अरे बेटा, हाथ लगाए मैली कोनी, वा तो भीतर तै ही मैली थी। हाँ, तो पढ़दी पढ़दी किसी और छोरे नै पसंद कर रही थी, उस गेल चली गई। इसी बहू ना चाहिए हमनै। या तो बात मैं कहूँ था माँ, अच्छी छोरी मिलनी बहुत मुश्किल है आज के टाइम में। कोई बात ना बेटा, आपां नै के तावळ सै, बहू इसी ल्यावांगे, कोई अगला इज्जतदार हो अर म्हारी भी इज्जत करे। हमनै कोई धन की जरूरत थोड़ी है, बस बालक संस्कारी हो। हाँ माँ, या तो तन्नै मेरे मुंह की बात छीन ली। दहेज ना ल्यां आपां, आपां तो 1 रुपया नारियल में रिश्ता लेवांगा। दहेज का तो मैं खिलाफ सूं कती। सही कहो बेटा, आपां नै क्यां नै दहेज लेणा है, सब क्यां की मौज सै। अच्छा तू नौकरी लाग रहा है, अर फिर अपणा कमाया ए सरेगा, दूसरा का दिया थोड़ी भरेगा। हाँ माँ, ठीक कहा या तो। तो तू अपनी खोजबीन चालू रख, मैं तो अपणा चाल्या ड्यूटी। क्यों रे? 10 दिन की आया था माँ छुट्टी, 2 दिन रह रहे हैं, चल्या जाऊंगा इब। फिर तन्नै बताई भी कोनी, मैं तो सोचा 1.5 महीने की आया होगा। माँ, इतने दिन की थोड़ी मिलै है छुट्टी, मन्नै पहले भी ले ली थी। ठीक सै भाई, मैं तो तड़कै तेरी खातर बाकली के लाडू घाल दूंगी। अपनी सेहत का ध्यान रखिए बेटा। और देख, मैंने कहा था नी खांसी की दवाई ले आइए। गया था डॉक्टर कै, ना मिला, आज ले आऊंगा। ठीक सै, ना उड़ जाएगी और घणा हो जाएगा, जमा ध्यान कोनी रखे। ठीक सै, तू लाडू घाल दिए तो। लाडुआं के सेती दवाई भी जरूरी है बेटा। अच्छा, ठीक सै। हाँ, अर घी घाल दूंगी, ल्या रख्या है, उसकै ल्याई थी तेरे ताई धर्मली कै। ठीक है तो। हाँ। अरे एकला खा लिए कदे, सारयां में बांट दे। सारां में बटेगा, हमारी फौज में तो सारे अपने भाई हैं, तेरे लाल हैं वे भी। अरे मेरे लाल सै, फिर सब आप अपणा घेर तै थोड़ी ल्यावांगी। तो वे ल्यावे हैं, उनका मैं भी खाया करूँ। अच्छा। अपने मिल के बांट के खावां। ठीक सै भाई, मैं तो न्यू कहूँ मिल के रहना चाहिए। एक परिवार के जो रहा हम। सही है भाई, भलाई ले करे, बुराई नहीं। और नहीं तो माँ। और ठीक सै, तो मैं कर ल्यूँ तैयारी मेरा घालण की, किमे गूंद गांद तेरा। देख ले भाई किन्नू, यो छोरा है, फौज में लाग रहा सै, अर यो अपणा घर बार सै। बिन बाप का छोरा है, माँ नै पाल्या सै। वो तो कोई बात कोनी जी, देखो, एक बात तो सै। हाँ जी, बोलो। फौज में लाग रहा है, छोरा सुथरा, देख, छोरा ही मेरे पसंद है। फिर हाथ जोड़ के वे की विनती है मेरे तै, मेरे पै लेण देण किमे नहीं सै। देख, छोरी पढ़ी लिखी सै, अच्छे संस्कार दे रखे सै, और काम में किसी चीज की कोई कमी नहीं आओगी। देख, हमने किमे ना चाहिए, हमने तो बस टाबर संस्कारी हो, बस म्हारी माँ बेटे की इज्जत कर दे, इतना ही बतेरा। और न्यू कहा, अगर म्हारा तो जी खिलदा फूल है, आड़ै पर किसा खिले, वो आपकी किस्मत जी। किन्नू तो अपना पुराना साथी सै, अपने घर भी की बात सै, पर दोनों बालक मैं देख छोड़े सैं। दाऊ ठीक सै बालक, ज्यां तेरे तै मैंने बताई सै। भाई, अपनी देख के बात सै, जिब्बे तो मैं तेरे गेल आया, घर में सिवासन छोरी हो रही है, मन्नै पीले हाथ करने सै। देख लियो जी, जो कुछ सै वो थारे सामी है। अर ताऊ तै के छुप्या है? ताऊ का अर म्हारा तो एक का घर सै। न्यू सोच लो, इनका आगे ही यो स्याणा होया सै, इनका आगे ही पढ़्या लिख्या सै, नौकरी लग गया है। हाँ भाई किन्नू, ठीक है, छोरा मेरा श्याम ही बड़ा बढ़िया सै, किमे बूझणी सै वो बूझ ले, छोरा उरे बैठा है। भाई, तन्नै तो मेरा पेटा भर रखा सै, के पूछणा लागे था, मैं तो तेरे पर भरोसा करके अब मैं कर दूंगा रिश्ता। और जी, आपकी ड्यूटी कड़ै है? चंडीगढ़ में। कै साल हो गए जी लागी आपने? 1.5 साल होया है। फिर और भाई जनक, तन्नै भी सै कोई डिमांड तेरी, बूझ ले। ना ना ताऊ, मेरी कोई डिमांड कोनी। देखो जी, कोई डिमांड हो तो बता दियो, और पाछै किसी चीज की देखे कहो, आपने फिर अच्छा कोनी लागे जी फिर। ना जी, म्हारा छोरा म्हारे तै भी पहला दहेज के खिलाफ सै। हमने तो 1 रुपया नारियल का रिश्ता चाहिए है। फिर तो जी मौज कर दी जी इसी बात कह के। मैं तो न्यू कहूँ जी, आप भी छोरी निगाह में काढ़ आइयो, अगर थारी छोरी पसंद आ जा तो जी सुथरा दिन देख के ना ब्याह कर देंगे जी। ना जी, म्हारे तो लुगाई देखण ना जाया करे। अर ताऊ जी ने देख राखी है ना, हमने वा ही मंजूर सै। हाँ भाई किन्नू, बताई थी ना मन्ने, घर बरगा ए काम सै, इस बात की दिक्कत मत माने। अर बालकां की अपनी पूरी जवाबदारी, कोई दुख तकलीफ हो जा, आपां बैठे सां बड़े। अरे भाई, तू बैठा बार बार या बात फिर मैं कहूँ सूं, यो रिश्ता मन्ने मंजूर सै। चलो ठीक सै तो भाई, हैं? और सुथरा मुहूर्त देख के ना अपन ब्याह कर देंगे हाँ, इनका। बिल्कुल, बिल्कुल। या बात ठीक कर ठीक सै तो जी, चालां जी, राम राम जी। अच्छा, राम राम। भाई जनक, बेटा छोड़ आऊँ सूं मैं, हैं? ठीक सै। चलो। चलो जी। आ जाओ। बेटी, परिवार तो मैं देख्या अर बढ़िया परिवार सै, और छोरा सै, उसकी माँ सै, और छोरा फौज में लाग रह्या सै, और उनकी कोई मांग भी कोन्या। न्यू बोल्या, हमने तो है ना रुपया नारियल का ब्याह कराणा सै। बाबू, नू देख लिए, कदे इब रिश्ता करण के चक्कर में मांग ना हो, अर ब्याह पाछे फिर उनके भी मुँह खुले। बेटी, नू तो आगे का किसने बेरा, उसकी माँ तो साफ साफ कह दी, ले चौधरी साहब, घर का काम कर ले, दो रोटी मन्ने टेम पर दे दे, और के चाहिए? ठीक सै बाबू, जुकर तन्ने सही लागे ना, नू कर लिए। मैं बस एक ए बात कहूँ हूँ, काल ने तेरे पर किसे बात का बोझ नहीं पड़ना चाहिए। बेटी, बोझ तो के पड़े था, देखे, अगले की मांग तो किमी सै कोन्या, गाड़ी घोड़े मांगे, जिब तो देखे सोचनी पड़े रे। पर मैं तो बेटी पक्की कर आया उड़ै। ठीक सै बाबू। और अब बेटी सुथरा मुहूर्त देख के मैं लाडो ने ब्याह दूंगा। आए चिंता ना करे, अच्छा घर सै। दे सोच में पड़ गई, इसी बात कह दी शायद। बाबू, सोच में तो सच्ची ही पड़ रही हूँ, तू एकला रह जाएगा मेरे पाछे। एकला किमी बात कोनी बेटी, और कदे कदे आ जाया करूंगा तेरा बेरा पाड़न खातर। और इतनी जिंदगी रह रही सै, और लाडो आड़ै कितने दिन आड़ै के खटा होगा देख, हैं? ब्याहनी तो पड़ेगी एक दिन। ठीक सै बाबू। छोरी तो भाई नाराज सी हो जा, जिब की जिसी बात कर दी शायद। ए लाडो। नाराज कोनी मैं, बस तेरी ए चिंता हो रही है। तन्ने के समस्या है, नू बता, कोई चिंता है? जिसी भी तेरे मन में हो, उसी बता दे लाडो। किमे कोनी बाबू। ठीक सै तो बेटी, चा चू बना ले, बना दी तो पी लिए, मैं ही पी लूंगा। बनाऊं। छोरी का चिंता नू सै कि नौकरी आला बता दिया, मांग्या किमे उन्ने सै कोन्या, नू बेरा कद किमे पाछा ना मांग ले, बाबू की खराब माटी हो जा। अरे भाई, कित फौजी के चक्कर में पड़ रह्या सै? मैं तो न्यू कहूँ सूं, फौजी की जिंदगी का के भरोसा, कब पूरी हो जा। इसतै अच्छा तो हाली पाली के ब्याह दे छोरी ने। छोरी की जिंदगी तो सुख ते बीतेगी, अपना कमा के खा लेंगे। माँ। हाँ बेटा। ठीक है, तो मैं जाऊँ हूँ। हाँ भाई, जावेगा, छुट्टी थोड़ी सी ली है। हाँ माँ। न्यू कहूँ, वो लाडू अर घी का डब्बा घाल दिया हमने तेरे बैग में। ठीक सै तो माँ। खा लिए टेम पे। टेम पे खाऊँ हूँ माँ। और फिर एक बात और। हाँ। इब वा ब्याह की तारीख लिकड़ेगी, जे फिर भी छुट्टी लेनी है। हाँ माँ, मेरी छुट्टी बच रही है इब्बे। जब्बे तो मैं कम छुट्टी लिया करता, कदे जरूरत में काम पड़ जा। हाँ, न्यू तो मेरा बेटा स्याणा है, ध्यान तै जाइए बेटा, और जांदे और फोन कर दिए। ठीक सै माँ, ध्यान तै जाऊंगा, तू घणी चिंता ना करिए। अरे वो संदीप होगा घरां, उसने कह दे छोड़ आवै इतने अड्डे ताईं। ए माँ, कर दिया मैंने पहले फोन, वो आ लिया होगा, जाऊँ हूँ मैं। बेटा, ठीक सै। आवै इतणे घर सा भर ज्या, अर जावै जद अपनी माँ ने एकली छोड़ ज्या। ठीक सै, इब तो ब्याह कर दूंगी तावला ए। बाबू, क्यां की टेंशन में हो रहा है? ये टेंशन घणी बड्डी सै बेटी। के बात होगी बाबू इसी? मैं तो तेरा यो रिश्ता भी ना कर पाऊँ। क्यों? दहेज की डिमांड कर दी के इनने भी? ये दहेज की तो कोन्या, मेरी तो पाच्छै आँख खुली है। फौजी की बेटी ठीक कोनी रिश्ता कराणा। वो 24 घंटे मौत का मुंडा पर रह सै, के बेरा कद गोली लाग जाए उसका। बाबू, किसी बावली बात करण लाग रहा तू। आए, बावली बात भी मैं करूँ। तेरे ताऊ आगे तो रिश्ता जिक्र करया था मन्नै, वो नाट गया। बोले, क्यों फौजी का ब्याह हो इसने, क्यों इसकी जिंदगी बर्बाद करा है, के बेरा कद गोली लाग जा फौजी का। बाबू, मौत का तो किसे का ना बेरा, कौन कोड पर मर जा। अर रही बात रिश्ते की, तन्नै कितने देख लिए मेरे, किते बात बनी? सारे ओड़ मुंह पाड़े हैं। अर यो एक रिश्ता इसा मिल्या है, बेचारा खुद नौकरी पे है, फिर भी तेरे आगे किसी चीज की डिमांड ना करी। अर बाबू, फौजी तो देश के शान हो हैं, खुद मौत के मुंह में रह के सारे देश की रक्षा करे हैं वे। ये शान तो हो सै, मन्नै ही बेरा है। बेटी, तेरे ताऊ की बात सुण्या पाछै ना, मेरा जी सा कोनी मानदा। मैं मेरी लाडो नै धोळा बाण में कोनी देख सकदा। गाम पर कर्जा ठा ल्यूंगा, फिर जो दहेज मांगा है ना, उनका ही ब्याह दूंगा, उनकी डिमांड पूरी कर दूंगा। ना बाबू, मैं ना चाहती तू मेरी वजह तै किसी तै कर्जा लेवे और तू सारी उम्र उसे का बोझ में दब्या रहे। मैं तो इसे तै ब्याह करूंगी। ये ठीक सै, ना माने तो ओड़ा कर दूंगा। फिर है ना, मन्नै दोषी ना बनाइए, कदे न्यू कह दे ना, बाबू ने ओड़ा ब्याह दी। अरे, के देखा इसमें तू? किम्मे ना माँ। ब्याह आली फोटो देखदा होगा। ब्याह आली फोटो किसकी देखनी है? इब तो हो रहा यार, ब्याह आली। एक बात सै भाई, तेरा भी गुड़ चढ़ी भाई, इतने रुपये आए, तेरे मामा अंगोछा की झोली में घाल के ले आया। माँ, मन्नै दिए थे एक भी ना, सारे ले गया मेरे। रहने दे, मैं तेरा तगड़ा भात भर गया है। भरया है भात तो ले, पीसे भी ले गया मेरे सारे, झोली आले के माँ, वे सटेज आले भी ले गया। मेरे धोरै धरे सै संदूक में बावला बेटा। फिर बताई क्यों ना मेरे तै, मेरे तो न्यू हो रहा था, मामा ले गया सारा। मामे लेके थोड़ी जा करे। बेरा ना, मेरे ला मामा दीसा है थोड़ा। मैं मारूं कान पे। हाँ। मेरे भाई ने माँ जी, लो चा। ले बेटी। आप खातर दूध गरम कर दिया है, ताता पियोगे या फिर सीळा? ठंडा होया पाछे पी लूंगा। ठीक है। अरे यार, तो चाय पी ले। माँ, सारी हाण दूध पिया है, क्यों चाय की आदत लगा मेरे? ये बहू आगे कान मरोड़ना ही काम तो होगी ना बेटी, की बात करे। फिर मैं के किमें वो करूँ हूँ? है ना बेटी, छुट्टी आवाज भी एक कान मैं पकड़्या करूँ, एक बहू पकड़ेगी। मैं छुट्टी आने की टाल कर दिया करूँगा। ना रे बेटा, न्यू कोन कहा कर। बेटी। हाँ माँ। इब कहे यो 2 महीने की छुट्टी आया है, नहीं तो 10 दिन की, 15 दिन की, बस इतनी छुट्टी आवे। इब तू आ गई, इब मेरा जी लाग्या रहेगा। अर ना अपना इतना काम, डंगर पशु तो मेरे पर रवा कोनी, बूढ़े हाड हो गए। बस यो ही काम सै, झाड़ू पोछा और रोटी बर्तन। फिर डंगर राखणे भी क्यों है माँ? माँ, चिंता ना करो आप काम कुम की, वो तो मैं आप कर लूंगी सारा। हे बेटी, इबे के मैं बूढ़ी हो गई, दोनों माँ बेटी रल के कर लिया करांगे, काम का के करना। माँ, तू भी बहू आते बदल गई। पहले तो न्यू कहा करती, काम ना हो मेरे ते, अरे बहू आते न्यू कहा, काम करूंगी मैं तेरे गैल लाग के। आराम करया कर तू भी। अच्छा, और के बहू नाम दे काम लगा दूं? बालक सै या, और अपने घर का इसने के बेरा इब्बे? ठीक सै माँ। माँ, बेरा जब पटेगा ना, जब बताओगे मने। ए बेटी, चिंता ना करे, इबे तो मैं बैठी हूँ तेरा आगे बताण ने। कती बूढ़ी हो जाऊँ ना, मेरे दांत पड़ जा, फिर तू आपे ना करेगी एकली। दूध ले दे। चल, पी ले माँ चा। ओड़े पी ले, पी ली मन्ने तो चा। ले जा बेटी कटोरी। बात करते करते चाय पी ली। मीठा घणा गेर रखा तने, कम गेरया कर थोड़ा। कोई ना, आगे तो ध्यान रखूं, कम गेर दूं। ध्यान और बातां का भी राख लिए, माँ का ध्यान तन्ने राखना है। देख मधु, माँ ने मैं बड़ा दुखां ती पाल्या हूँ। अरे मैं न्यू चाहूँ माँ ने आगे आने वाली जिंदगी में कोई दुख ना आवे। बस इब तू मेरे खातर माँ का ख्याल राखिए। आपने एक बात बताऊं, मेरी माँ मन्ने बचपन में छोड़ के चली गई थी, तो मन्ने न्यू बेरा ही कोनी माँ का प्यार होया के करे। उरा आई हूँ तो मन में एक आस जागी है, शायद वा कमी आड़े पूरी हो जाएगी। तो आप कती ए चिंता ना करो, मैं माँ का ध्यान खुद ते ही फालतू रखूंगी। ठीक सै, बस मधु, मन्ने तेरे ते याए उम्मीद सै, अर मेरी इस उम्मीद ने तू तोड़िए ना कदे भी। अर माँ ब्याह ते पहले भी के कहा करती, न्यू कह्या करती, मेरे बेटे के सोहणी अर सुथरी बहू ल्याऊंगी। पर मैं न्यू कह्या करता, माँ सुथरी हो चाहे ना हो, पर समझदार होणी चाहिए। पर इब मन्ने इसा लाग्गै है कि दोनों चीज आगी, सुथरी भी अर समझदार भी। ब्याह तै पहला मेरे ते भी लोग न्यू कहा करदे, अक फौजी में कोई फीलिंग ना होती, ये तो बहुत सख्त इंसान होया करें। पर आपने देख के न्यू लागे है, आम इंसान ते ज्यादा फौजी में बाध फीलिंग हो है। फौजी दिखण में सख्त होया करे, जब फीलिंग ना हो ना, तो देश खातर न्यू ही ना मरया मिट्या जावै फौजी ते। सही कहो या बात तो। अरे, कद जाओगा तू? परसों जाऊंगा माँ। ले, मन्ने तो न्यू लागे सै जणु काल ब्याह होया है अर तू जाण की तैयारी कर रहा है। तन्ने लागे है माँ, पूरा 1.5 महीना हो लिया आए मन्ने। बेटा, मेरे धोरै तो तू 6 महीने रह जा ना, तो भी मन्ने तो न्यू लागेगा जणु काल आया है मेरा बेटा। ठीक सै माँ, लागेगा तन्ने, नौकरी तो हम करां, हमने बेरा नहीं कितना दिन लाणा है। फिर इब कद आओगा? अगली साल आऊंगा। अगली साल 12 महीन्यां में? अरे माँ, 6 महीना बाद फेर है। इब मेरी छुट्टी पूरी हो ली इस साल की, तो अगली साल 6 महीना बाद आओगी। इस साल वाली छुट्टी सारी पूरी हो ली? और के माँ, देख देख करता बेरा ना पाट्या छुट्टी कद खत्म हो जा है। ठीक सै बेटा, जा ड्यूटी पर, तू तो कर अपने देश की सेवा। म्हारी तो सेवा करने बहू आ रही है, मैं तो न्यू कहूँ भगवान उसकी जिंदगी लाए राखो। हाँ माँ, मधु बहुत अच्छी है, तन्ने सगी माँ वर्गी माने है वा। फिर सगी माँ सूं नी मैं, और के सगी माँ और ढाल की होया करे, मन्ने भी बेटी तै अच्छी लागे है वा। चलो बढ़िया माँ, दोनों जनी रल मिल कर रहा करो। रल मिल के रहवांगे, चिंता ना करे तू। माँ। हाँ बेटी। तू बताओ, सब्जी के बनाऊं? देख ले, मेरे पूछे बिना तो सब्जी भी ना बनावे या। बेटी, जो तन्ने अच्छा लागे वो बना ले। माँ, जो आपने अच्छा लगे वो बताओ, वो बना दूंगी मैं। अर मेरा के है, आप जो खाओगे वो मैं भी खा लूंगी। बेटी, जो तू प्यार तै बनाओगी ना, वो ही खा लेंगे हम तो। म्हारा के सै बूढ़े आदमियां का, पसंद अर नापसंद कदे सोची ए कोनी। ये तो थारे शौक सै ना, वो बनाओ, हम उन्हें में म्हारे शौक पूरे कर लेंगे। न्यू करे, आज माँ खातर हलवा बना ले, हलवा ही खा लेंगे सारे जणा। ठीक है जी, हलवा बना दूंगी मैं। बेटी, एकला हलवा तै के पेट भरेगा? न्यू करिए, थोड़ी खीर पूरी और बना लिए तो। खीर तो माँ, फिर अपना दूध तो कोनी। दूध ही मंगा दूंगी, इब करवाऊं संदीप धोरै फोन, पहुंचा जाएगा। संदीप तो आज माँ दादरी जा रहा है, मन्ने लेणा पड़ेगा दूध तो जाके। ठीक सै, फिर तू ले आइए, हांड आइए, उसकी माँ तै मिल आइए। ठीक सै तो। एक काम कर लो ना, अपने भैंसे बांध लो, घर का धीणा हो जाएगा। हे बेटी, भैंस गेल्या कितने काम हो हैं, अर चार जगह चाहिए, एक उसका गोबर गेरना, एक उसका तूड़ा गेरना, एक बार बाहर बांधना, एक बार भीतर बांधना। तो मैं रही, मैं संभाल लूंगी। फिर तू एकली संभाल लेगी डांगरां ने? अर ऊं भी तेरे डांगरां का काम करेड़ा है? जी, काम करेड़ा तो कोनी, फिर इसका मतलब यो थोड़ी है अक कर ए ना सकूं। अर माँ रही, माँ समझा दिया करेगी मन्ने। ए बेटी, समझाण नै तो समझा दूंगी, फिर इब ना तो तूड़ा अर ना कोई ज्वार बो राखी, हरया भी चाहिए भैंस ने। अर मैं तो न्यू कहूँ सूं, ये फिलहाल भैंस ल्याण की तो कर दे टाल, भाज के संदीप होर के तै दूध ल्या, या बहू खीर बना लेगी। माँ, या के न्यू कह इब्बे बांध दे, या तो आगा खातर कह है, काम भी सीख लेगी तेरे बहाने, तू बैठी है इतने। हाँ माँ, सही कहवै है ये। ए बेटी, इब इसकी 2 दिन की छुट्टी रह रही है, यो भैंस देखदा हांडेगा। न्यू करिए भाई, अगली छुट्टी में आवै ना, इतने तूड़ा ताड़ा गिरवा लेंगे और एक क्यारी बरसीम की बुआ लूंगी, बांध दिए कोई खोला। ठीक सै माँ, या बात तो तू सही कह है। और ऊं भी खर्चे में थोड़ा टाइट हो रहा है इबके। कोई बात नहीं बेटा। अगली छुट्टी आऊंगा जब बांध दूंगा भैंस, देख के कोई बढ़िया ही। और जिसा मेरे पे बनेगा, उसा मैं करूँगी, ठाली बैठी और जुड़ जाऊंगी। ले डोलू ल्या दे, दूध ल्या दूं फिर मैं। हाँ जा बेटी, कर ले तैयारी तू भी। न्यू है माँ, तू बैठी रहेगी तो काम सिखा जाएगी इसने दूध धार का। हाँ भाई, पाछै बालक होंगे, मोल का दूध थोड़ा पिया जावै। और के, यो भी सही काम हो जाएगा। एक बात सै भाई, बहू सै तो स्याणी। स्याणी भी, काम वाली भी। हाँ, our new कहा करे, अक बिना माँ की बेटी आवैगी, लखण ना हो। देख ले तू, चपाचप काम कर ले है। मैं उठूँ ना, इतना तो घणखरा काम करे पावै सै। चलो बढ़िया है, भगवान न्यू ही रखे सुख शांति घर में। और जिंदगी लाओ भाई थारी। ठीक सै माँ, ल्याऊँ मैं दूध। हाँ, थोड़ा लिया चली जा डोली पे। यार मधु, बेरा ए ना चाल्या छुट्टी कद पूरी होगी ब्याह के काम में। हाँ, सही कहो। ठीक है, तो मैं इब चालूं हूँ, माँ का ख्याल रखिए। इसमें लाडू और घी घाल दिया है, टेम पर खा लियो। फिर इतनी उदास होके क्यों बोल रहा है? खुश कोन्या के जाण खातर? किसी बात करो हो, आप जाओगे तो मैं राजी किस तरह होऊंगी? मैं तो न्यू चाहूँ हूँ, आप सारी हाण मेरे धोरे रहो। बावली, हमेशा तेरे धोरे रहूंगा तो ड्यूटी कौन करेगा? अरे फिर तेरी यादां में तो आता ही रहूंगा। हाँ, सही कहो हो, मेरे धोरे रहे तो काम थोड़ी चाले है, ड्यूटी तो करनी ही पड़ेगी। ठीक है, तो फिर चलना, विदा भी कर दे। चलो। माँ। ले, थोड़ा लहसुन छोल ल्यूँ, चटनी बनावांगे आज। मधु ए, ए बेटी। हाँ माँ, क्या हो गया? बेटी, ये फोन बाजे है, देखिए किसका है। किसका आ गया? देख ले। तो घर तै आ रहा है। हेलो। हाँ ताऊ, राम राम। ताऊ, के हो गया बाबू का? ठीक तो है ना वो तो? ऑपरेशन क्यां का ताऊ? तो ताऊ, थमने या बात मेरे तै पहला बतानी थी ना, मैं आ जाऊं और बाबू धोरे। या कौन सी बात होगी ताऊ, बाबू है मेरा, बीमार हो रहा तो चिंता तो होवेगी। ठीक सै तो ताऊ, मैं आऊं हूँ आज। हाँ, ध्यान राखिए तो इतना बाबू का, धोरे रहिए। ठीक सै। माँ। क्या हो गया बेटी? मेरे बाबू का ऑपरेशन बोल दिया डॉक्टरां ने, अर मन्ने जाणा पड़ेगा माँ। फिर के बात होगी बेटी? जा तू अपने बाबू ने संभाल, घर का काम तो न्यू ए चालेगा, उसने संभालना जरूरी है। तू तावली तैयारी कर। ठीक है माँ। अर मन्ने तो न्यू भी ना बेरा बाबू किस हाल में है उड़े। बेटी, न्यू ना करे, भगवान करे सब ठीक होगा। अर तू घर की चिंता छोड़ दे, जा अपने बाबू ने संभाल। ठीक है माँ। जा बेटी। हे मालिक सच्चा, मैं तन्ने कहूँ, मेरी बेटी के भाई तो सै कोनी, एक बाबू का डला बैठा है, राजी राखिए। लीली चादर आले, बूढ़ा आदमी, किमे हो ना जा। हाँ बेटा, तेरे सुसरे की घणी आसंग कोनी। न्यू कह थी अक कोई गुर्दा गार्दा फेल हो गया, ऑपरेशन बोल रख्या डॉक्टर ने। हाँ, वा तो गई, मन्ने तो न्यू कह दिया, तू उरे की चिंता छोड़, अपने बाबू ने संभाल। इब के बेरा भाई, किस हाल में सै। सही कहवै है या बात तो। न्यू मैं सोचूं थी कि बाबू है, माँ तो सै कोनी। ठीक सै बेटा, फोन कर लिए तू मधु धोरे। अच्छा। बाबू, तेरी तबीयत इतनी खराब हो रही थी, तन्ने पहला क्यां तै ना बताई मेरे तै? आए बेटी, के बताऊं तन्ने, मैं सोचूं मेरी बेटी और दुखी हो रही। इसमें के दुखी होना था? चिंता करेगी, झोळा ठा के तो भाजेगी, बाबू बाबू करेगी, जिब कोनी बताई बेटी मन्ने। ना बाबू, कोई डॉक्टर देख के इलाज तो करवा दे यार तेरा, ऑपरेशन की नौबत आ गई, देख बीमारी बढ़ गई जब। बेटी, ऑपरेशन तो करवाणा ए पड़ेगा, डॉक्टर नू कह सैं कोई बेरा कोन्या। बाबू, तू नू ना कहवै, माँ तो पहला ही छोड़ के चली गई थी मन्ने, इब जब तेरे भी किमे हो गया, फिर कौन सै मेरा? आए बेटी, नू क्यों कहे कोई कोन्या मेरा? वो तन्ने सही कोन्या राखदे, तेरी सासू बटेऊ? वे तो सही राखैं हैं बाबू, पर बाबू तो बाबू ए हो है। ए बेटी, तेरे ताऊ और भी मन्ने सही कहा करदे, फौजी आदमी कै ना ब्याहो छोरी, दुखी हो जाएगी। पर मन्ने बेरा सै बेटी, तू दुखी सै उड़ै। बाबू, तन्ने मेरी बात पर भरोसा कोनी के? जब मैं कहण लाग रही, मन्ने उड़ै कोई दुख कोनी। अर तू मेरी छोड़, अपणे कानी देख, ऑपरेशन बोल दिया डॉक्टरां ने, कड़े तै करवावैगा? बेटी, पैसे तो सैं कोन्या, पीसा बिना किसे ऑपरेशन, ठा लेगा भगवान। ना बाबू, नू ना कहवै, किते न किते तो जुगाड़ करणा पड़ेगा रुपया का। एक बूढ़ा आदमी ने कौन दे था गाम में, और दे भी देगा तो नू बेरा कोई दिन का सै, कित तै होंगे पैसे। अब वो वाली बात ना करे, अच्छा सोच। बाबू, सही कहवै है मधु, थमने किसे पे पीसे लेण की जरूरत ना है, थारा बेटा सै इब्बे। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। ठीक सो ने? हाँ, सांस जी, या सांस सही इतना सै, ऊपरला क्या कद बुला ले। न्यू क्यों कहो हो? मधु, माँ ने मेरे ते सारी बात बता दी। मैं छुट्टी लेके तुरंत आ गया बाबू खातर। इब चिंता ना करो, बाबू का ऑपरेशन मैं करवा दूंगा। ऑपरेशन कित तै करवाओगे? इब तो अपना बजट भी कोनी इतना। अरे यार, मैंने पीएफ कढ़वा लिया, तू चिंता क्यों करे पीसा की? ना बेटा, वो स्याणे आदमी नू कहा करें, छोरी का घर का तो पाणी भी ना पिया करें, और आप तो पीसे लगा के मेरा ऑपरेशन करवाओ।